जय हिंद दोस्त। हम हैप्पी अपने सबन का स्वागत करत बनी अपना चैनल क्विकनेस ऑफ माइंड पर। भाई आज हम लोग पढ़ने वाले हैं भोजपुरी क्लास 10th के सगरे जहान भोजपुरिया जौन दूसरा चैप्टर बा हमनी के। ठीक, चैप्टर के तीसरा वीडियो है। पहिलका वीडियो में हमने सगरे जहान भोजपुरिया के जौन इम्पोर्टेंट बात रहे ओकरा का समझनी जा पढ़नी जा। दूसरा में एक जौन ऑब्जेक्टिव प्रश्न रहे ओकरा के कहनी जा। अगर अपने सबन ये दोनों वीडियो नहीं देख ले तो जाके पहले चैनल पर जाकर के पहले दोनों वीडियो अच्छा से देखी कि उसे अपने सबन के प्रश्न ना छूटे। आज हमने चैप्टर के लघुतरीय प्रश्न के क्रम सन जितना भी लघुतरीय प्रश्न बा ई चैप्टर के हमने ओके पूरा करम जा। तो चलिए अच्छा से देखी और अपने सबन साथे साथे नोट कर लेम। ठीक बा, देखी नेपाल में कहवा कहवा भोजपुरी बोलल जाला। नेपाल में कौन कौन जगह बा जहाँ भोजपुरी बोलल जाला, ई जगह के नाम लिखे के बा। बहुत आसान क्वेश्चन बा, देखिए अपने सब जानत भी होके। भोजपुरी नेपाल के नारायणी, लुम्बिनी, रोहतहट, बारा, परसा, चितवन, पवल, परारी, रूपंदेही आ कपिल वस्तु आदि इलाकन में भोजपुरी बोलल जाला। ठीक बा, तो अपने सबन ई क्लियर कर लेनी। देखी दूसरा जौन प्रश्न हमने के कि 3 गो विदेश के नाम लिखी जहां भोजपुरी बोलल जाले। मैंने 3 गो ऐसा विदेश के नाम लिखी जहां पर भोजपुरी बोलल जाला। तो उहे हमने के लिए नाम बता के बाद देखी हम तो 3 से ज्यादा बतेले बनी, अपने सबन भी नोट कर ली। देखी मॉरिशस, फिजी, सूरीनाम, गुआन, हाईलैंड जैसन देशन में भोजपुरी बोलल जाला। ठीक बा, तो आशा करत बनी कि अपने सबन के यहाँ तक अच्छा लागल हो। ठीक बा, स्क्रीनशॉट ले ली, फिर आगे के प्रश्न हमने देखब जा। तो अब हमनी के प्रश्न संख्या 3 बा। चलिए देखी भोजपुरी क्षेत्र में के मजदूरन के अंग्रेज लोग मॉरिशस काहे खातिर ले गई रहे। यानी भोजपुरिया लोग के अंग्रेज सब मॉरिशस में काहे खातिर ले गई रहे, कौना काम से ले गई रहे, ये प्रश्न पूछल गई बा। देखी तो मॉरिशस, फिजी, सूरीनाम आदि देशन के माटी ऊख के खेती के अनुकूल रहे। कहे का मतलब मॉरिशस जौन बा, चाहे फिजी हो गई चाहे सूरीनाम हो गई, यहाँ के जौन जौन माटी जौन रहे ऊख के खेती करे खातिर बहुत अनुकूल रहे, बहुत अच्छा रहे। अपने सबन जानत नहीं कि भोजपुरिया लोग ऊख के खेती करे में माहिर होला। ठीक बा, यही कारण से अंग्रेज सब जे बा भोजपुरिया लोग ऊख के खेती करे में माहिर रहे। यही से अंग्रेज वो लोग के फंसा के ले गए। यही कारण से कि वो लोग के ऊख के खेती करवावल जाये और अंग्रेज लोग के का भाई फंसा के यानी कि लेके चल गए। चलिए अब हमने के जो चौथा प्रश्न बा कि आज मॉरिशस में भोजपुरिया लोग के कौन हाल बा। माने अभी के समय में जो मॉरिशस जौन देश बा वहाँ भोजपुरिया लोग के का हाल बा। तो देखिए अभी के समय में तो भोजपुरिया लोग वहाँ बहुत अच्छा तरह से बा। काहे खातिर काहे, तो देखिए काहे कि अपने समन पीछे वाला वीडियो में जान चुकल बानी कि वहाँ के प्रधानमंत्री लम्हर समय तक के बना रहे। तो हमने के सर शिव सागर राम गुलाम जी और उन्हें के अगुवाई में मॉरिशस आजाद भई रहे और वहाँ का लम्हर समय तक का बना रहनी, वहाँ के प्रधानमंत्री बना रहनी और सर शिव सागर राम गुलाम जी एगो भोजपुरिया रहनी। तो भोजपुरिया लोग के एकदम से वहाँ मजा रही ना। चलिए देखिए तो सर शिव सागर राम गुलाम जी के अगुवाई में मॉरिशस आजाद भइल आ यहाँ के लम्हर समय ले मॉरिशस के प्रधानमंत्री रहने। इहे के अगुवाई में मॉरिशस आजाद भइल और यहाँ के मॉरिशस के प्रधानमंत्री बहुत ज्यादा समय तक बना रहनी। तो मॉरिशस में भोजपुरिया लोग सबसे निमन तरह बा, सबसे ज्यादा अच्छा से खुशी से बा। तो मॉरिशस में भोजपुरिया लोग बहुत अच्छा से बा, मस्त बा। ठीक बा, तो अपने सबन स्क्रीनशॉट ले ली और आगे के जौन बा क्वेश्चन ओके हमने करब जा। तो ई हमनी के लास्ट प्रश्न बा, 5वां जौन की लघुतरीय प्रश्न के लास्ट बा। देखी प्रश्न बा कि फिजी में भोजपुरिया लोग का संग कैसन व्यवहार हो रहल बा। जौन फिजी जौन देश बा उ देश में भोजपुरिया लोग के संगे अभी जौन बा वहाँ के लोग व्यवहार केंगे कर रहल बा, ये पूछल गई बा। देखी तो फिजी में भोजपुरिया लोग संकट में बा। का बा, फिजी में भोजपुरिया लोग अभी की स्थिति में संकट में बा। काहे कि ओ जहाँ भोजपुरिया लोग के संगे भेदभाव होता। अभी की स्थिति में भोजपुरिया लोग के संगे का होता, वहाँ भेदभाव होता। वहाँ स्वदेशी मूल
विदेशी मूल के मुद्दा बना के कुछ लोग जबरन साता दखलिया ले लेबा। कौन मूल? तो स्वदेशी मूल और विदेशी मूल के मुद्दा बना के कि हम यहाँ के हई आ तू यहाँ के ना हुआ, तू विदेश के हुआ, दूसरा देश के हुआ, इहे मुद्दा बना के कुछ लोग जो बा वहां के जबरन साता के का कर ले बा, दखलिया ले ले बा। इहे कारण बा कि फिजी में भोजपुरिया लोग अभी संकट में बा। तो हम आशा करत बानी कि अपने सबन के वीडियो अच्छा लागल हुई। अगर अच्छा लागता तो अपना भाई खातिर चैनल के सब्सक्राइब कर लेम और एक लाइक दे देम और प्यारा से एक कमेंट जरूर करें।